तो नमस्ते प्रणाम स्वागत पर रउआ सब राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बने। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर बिल्कुल हिट मेटर ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गल बनी, यानी लगन स्पेशल तम बिल्कुल हिट मेटर बा। ऐसे पहले रउआ सबसे कहब, अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मेटर के तलाश में बनी, नया नया मेटर नहीं खे मिलत रउआ सबके, अगर हमारे चैनल पे आ गल बनी तो अब निराश भेला के जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस करी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखी ले, भोजपुरी होखे या हिंदी होखे, लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे या गुणवती सॉन्ग होखे या झलकुटन होखे या बेवफाई सॉन्ग होखे या विवाह गीत होखे या निर्गुण होखे या पूर्वी होखे या भजन होखे, हर एक प्रकार के रउआ सब खातिर हम सॉन्ग लिखी ले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल कैसन बा। आज के मैटर बिल्कुल नया बा। अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से के गायकी करे तनी तो 100% बा कि ऑर्केस्ट्रा में गाना बाज जाई। बिल्कुल हिट मैटर बा, मेल फीमेल मैटर बा, यानी ड्यूट मैटर बा। देखिए शब्द कैसे बा, जेंट्स के पार्ट बा भैया कि तेल जनरेटर में पड़ गईल बा, डीजे के वॉल्यूम भी बढ़ गईल बा, कमर हिलावो आओ कोरोना इनकार। लेडीज़ के पार्ट बा भैया कि तनी दूरे से दीही पनसहुआ, मलिकार न तो हो जाई रउआ नचनिया से प्यार। आई देखे के गावे के कैसे बा, कौना भाव में गावक बा, रउआ सबके हम गा के भी बताओ तनी समझाओ तनी। देखिए गाना कैसे गावक बा के। जेंट्स के पार्ट भैया कि तेल जनरेटर में पड़ गईल बा, कि डीजे के वॉल्यूम भी बढ़ गईल बा। सुनो कि तेल जनरेटर में पड़ गईल बा, डीजे के वॉल्यूम भी बढ़ गईल बा, हर एक कमर हिलावो आवो कोरोना ही निकार, हर एक कमर हिलावो आवो कोरोना ही निकार। फिर लेडीज़ के पार्ट भैया कि तनी दूरे से दीही पनसहुआ, मलिकार न तो हो जाई रउआ नचनिया से प्यार, कि तनी दूरे से दीही पनसहुआ, मलिकार न तो हो जाई रउआ नचनिया से प्यार। तो उम्मीद करते रउआ सबके मैटर बेहद पसंद आइल। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। एक और बात कहब रउआ सबसे भैया कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होई तो भैया हम क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक नहीं, बस रउआ सबन के बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता कितना बढ़िया से सजा के गा सकिले, अब बढ़िया से म्यूजिक बना के बढ़िया से गायकी कइल, ये राउर काम बा। तो मिला तो नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया मैटर, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।